संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी में एक ठो हाना हे, कुकुर गंगा जाही त पतरी ल कोन चाटही। आप मन देखे हो कि कोनो अगर पाग पंगत होत रहिथे त बहुत सारा पतरी सकलाय रहिथे, त ओमे जो जूठा काटा बचे रहिथे ना, ओला खाए बर कुछ कुकुर मन आ जाथे, कुछ कुकुर मन आ जाथे। तो वो जूठा काटा में पेट ल भरथे कुकुर मन ह। ओला कतनो दुत्कारथे, तभो ले वो पूछी ल हलात हलात वो आ जाथे। मतलब वो ह वो पतरी ल चाट के ही जाही, ओला कतनो दुत्कारबे फिर आ जाही, वो फिर दुत्कारबे फिर आ जाही। तो इही ल देख के पहिली के आदमी मन एक ठो हाना बना दिस, एक ठो मुहारा बना दिस, एक ठो कहावत बना दिस कि मान लो यदि कुकुर ह गंगा ल चल दिही, एक कुकुर ह कोई बने जगह में चल दिही, एकर कुकुर के स्वाभिमान जाग जही, तो पतरी ल कोन चाटही? तो ये शब्द ल ना संगवारी हो, आजकल हाना में ना कोनो आदमी बर कहि देथे। वो आदमी बर कहि देथे जो आदमी बहुत अपमानित कोनो जगह हो गे हे और ओला अपमान करके भगा भी दे हे घर ले, दुत्कार दे हे, ओकर बाद भी वो आदमी वो घर में घेरी भेरी आ जाथे, ओकर बीच में घेरी भेरी आ जाथे, लोभ में आथे, लालच में आथे, वो अलग बात हे, लेकिन वो अपमान करे के बाद भी वो आदमी घेरी भेरी आ जाथे। तो ये हाना ह ना ओकरेच ऊपर बैठथे, उसने आदमी पर बैठथे कि भाई अपमान होए के बाद भी बार बार आत हे, त ओकरे बर कहिथे कि भाई कुकुर ह गंगा जाही त पतरी ल कोन चाटही। होना ते चाहिए संगवारी हो, स्वाभिमान रहना चाहिए आदमी के में। एक बार कोई जगह अपमानित हो गए ना, तो वहाँ तो दोबारा जाना भी नहीं चाहिए। कबीर साहब के एक ठो दोहा साखी घलोक हे, आवत ही हरसे नहीं नैनन नहीं सने, कबीरा तहाँ न जाइए जहाँ कंचन बरसे मेह। वो जगह में नहीं जाना चाहिए जहाँ जाए से प्रेम नहीं मिले, स्नेह नहीं मिले, ओकर आँखी में प्रेम नहीं झलके, वो जगह में नहीं जाना चाहिए। भले वहाँ कोई सोना बरसे, भले वहाँ कोई मोती बरसे, पर वैसन जगह में नहीं जाना चाहिए। काबर कि यदि ओकर जे जगह में तोर प्रेम नहीं झलकत हे तोर बर, तोर बर स्नेह नहीं है, प्यार नहीं है, वो जगह में जाबे ना, तो इहीच हाना ह लागू होथे। का कुकुर गंगा जाही त पतरी ला कोन चाटही? ओतना अपमान होए के बाद कोई भी जगह में दोबारा नहीं जाना चाहिए। यदि दोबारा जाथन तो स्वाभिमान ला मार के जाथन और कोई लालच लोभ में ही जाथन। तो संगवारी हो, ये हाना ला आप अउ कोनो डहन बगरा दुहू, शेयर कर दुहू, आप ला अच्छा लगिस होही त, अउ ये चैनल ला घलोक सब्सक्राइब कर दुहू। धन्यवाद संगवारी हो।